कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती करमूले स्थितो ब्रह्मा प्रभाते करदर्शनम् पुण्यश्लोको नलो राजा पुण्यश्लोको जनार्दनः पुण्यश्लोका च वैदेही पुण्यश्लोको युधिष्ठिरः अश्वत्थामा बलिर्व्यासो हनुमांश्च विभीषणः कृपा परशुरामश्च सप्तैते चिरजीविनः सप्तैतान् संस्मरे नित्यं मार्कण्डेयमथाष्टमम् जीवेद वर्षशतं साग्रम् अपमृत्युविवर्जितः कर्कोटकस्य नागस्य दमयन्त्या नलस्य च ऋतुपर्णस्य राजर्षेः कीर्तनं कलिनाशनम् समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डिते विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे उत्तिष्ठोत्तिष्ठ गोविन्द उत्तिष्ठ गरुडध्वज उत्तिष्ठ कमलाकान्त त्रैलोक्ये मङ्गलं कुरु अयोध्या मथुरा माया काशी काञ्ची अवन्तिका पुरी द्वारावती चैव सप्तैता मोक्षदायिका गंगा गंगेति यो ब्रूयात् योजनानां शतैरपि मुच्यते सर्वपापेभ्यो विष्णुलोकं स गच्छति गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिन्धु कावेरी जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः मङ्गलं भगवान् विष्णुः मङ्गलं गरुडध्वजः मङ्गलं पुण्डरीकाक्षः मङ्गलाय तनोहरिः प्रह्लाद नारद पराशर पुण्डरीक व्यास अम्बरीश सुख शौनक भीष्मदालभ्याम् रुक्माङ्गदार्जुन वसिष्ठ विभीषणादीन् पुण्यानिमान् परम भागवतान् नमामि धर्मो विवर्धति युधिष्ठिरकीर्तनेन पापं प्रणश्यति विकोदरकीर्तनेन शत्रुर्विनश्यति धनञ्जयकीर्तनेन मातृसुतौ कथयतां न भवन्ति रोगा मातृसुतौ कथयतां न भवन्ति रोगा